कहते हैं, मानसिंह बागी ने बंध तोड़ दिया और राजा स्वरूप के महल के पास सारी परियां कै लारा पड़ गया, सारी परियां राजा के महल के पास खड़ी, आगे कोई रास्ता नहीं मिला, क्योंकि उस मंगल भड़भूजे ने वो महल भी कील रख्या था। माता फूलंदे चुकरदे को फिरे, कोई रास्ता नहीं मिला। एकदम से माता फूलंदे का ध्यान गया, महल में एक मोग थी, ऊपर मोग छोड़ दिया करे थे पहले। उस मोग के मैं को बड़ के सोने की चिड़िया, अर माता फूलंदे महल में कूद गई। ओड़ै बंध टूट गया, सारी सारी परियां महल के मैं, अर राणी के शीश पे चढ़ के माता फूलंदे, किस तरह सारी परियां किस तरह चढ़ी भला, क्या बताया? हे चढ़गी तेरी लखी परियां बीरा। अरे, चढ़गी राजा के महल में रा। अरे, तेरी लखी परियां बीरा। चढ़गी राजा के महल में रे। चढ़गी तेरी माई फूलंदे रा। अरे, हर राजा की राणी में रा। चढ़गी तेरी माई फूलंदे रे। चढ़गी राणी के शीश पर रे। चढ़ गया मेरा बौरी जाफरिया रा। बौरी तेरे लंबे छछकीरे रा। चढ़ गया मेरा बौरी जाफरिया रे। शाबाश भाई। तेरे बौरी तेरे लंबे छछकीरे रे। फत्ते तै वो के रस बोली रा। हे रा, बोली तेरी माई फूलंदे रा। फत्ते तै वा के उठ बोली रे। हाँ, तेरी माई फूलंदे रे। फत्ते तन्नै ले जूंगी जचा के रे। अरे, हो ओड़ै तारीख लगावै रा। फत्ते तन्नै ले जूं जचा के रे। अरे, ओड़ै तारीख लगावै रे। राजा की राणी में माता फूलंदे, बौरी जाफरमल तारीख लगाण लगे। कहने लगे, फत्ते भगत, इब डरण की जरूरत नहीं है, तन्नै जचा के ले जांगे। तो तोड़ दिया सारा बंध बुंध जो था। बौरी जाफरिया की तारीख ऐसी होती है, एक जैसी सेशन जज की तारीख हो, जो तारीख लगा दी, एक आंगली ठा दी, तो कल नै काटूंगा रोग नै भाई। फत्ते भगत तै कह दिया, जाओ फत्ते भगत, अपने समैये नै लेके रामदारी कर ले। कल नै रोग नै काटूंगा। अरे!